सियावर रामचंद्र की जय। बजरंग बली महाराज की जय। बाबा गोस्वामी तुलसीदास की जय। सियावर रामचंद्र की जय। महामाया मैया की जय। बंजारी मैया की जय। दंतेश्वरी दाई की, माँ खल्लारी की, चंडी दाई की, श्रद्धेय अपने अपने माता पिता की जय। रामचरित मानस के इस पावन धरती, आप सब बड़ा सुंदर भाव से सरगम म्यूजिक जेमे आप सुनत हव, संयोजक दिग्विजय वर्मा जी के सुंदर स्टूडियो में बैठे बैठे राम कथा। सौभाग्य हे आप सब ला, आज फिर से आप सबके बीच में आए के मौका मिले हे और आप सब ला सूचित कर दे गे हे कि लगातार 5 दिवस ही तक रही। कल आप सबके बीच राम जन्म की कथा आप सबके बीच परोसे हवन। आवा, आज हमर बीच में बहुत सुंदर सुंदर कलाकार के संग संगीत होवत हे। आज हमर बीच में छत्तीसगढ़ के जाने माने गायक और हमर महासमुंद जिला के शान भी हे, जेकर नाम हे डिमान सेन, जो आज यूट्यूब के माध्यम से आप सुने भी हो सुंदर सुंदर गीत, और आज सरगम म्यूजिक में और क्रिएटिव विजन के दिग्विजय जी के निर्माता में एक बहुत सुंदर गीत निकाले रहिस, जो कोरोना महामारी के बीच में रहिस, हाय रे मोर गुड़ाखुर, जेमे पॉपुलर होइस, जेकर नाम जाने गीत। अइसन हमर डिमान सेन जी आप सबके बीच में आए हे और आप सबके बीच में आज बहुत सुंदर प्रसंग हे। कल हम भगवान के सुंदर जन्म करेन, अहल्या जी के उद्धार होइस, आज भगवान के बिहाव हे और सुंदर प्रसंग बालकांड और अयोध्या कांड के बीच में दोनों के कथा ला आप सबके बीच परोसबो। लेकिन आवा, आज एक बहुत महत्वपूर्ण दिन हे, अइसन दिन आज जगन्नाथ जी के आज रथ यात्रा जेला हम मानथन और उड़ीसा में सबसे ज्यादा मानथन, हमन कम जानथन, लेकिन आज उही भगवान जगन्नाथ जी के सुंदर पर्व हे, जेमे आज ओकरो भी भजन गाबो। लेकिन आवो, एक बार जयकारा होना चाहिए, बोलो जगन्नाथ स्वामी की। आवो, आप सबके बीच लेके चलन एक प्यारा सा भजन, फिर आप सबके बीच। एक घड़ी, दो घड़ी, जतका भी समय मिले जीवन में, प्रभु के भजन कीर्तन कर लेना चाहिए कथे। आवव, आज संजोग अइसे बनिस हे पारस भाई के साथ कि महूँ ला गंगा में स्नान करे के अवसर मिले। तो जिहाँ से मैं संबंध रखथों माँ खल्लारी के क्षेत्र और माँ खल्लारी के चरणारविंद, उही माँ खल्लारी के श्री चरण में एक सुंदर सा भजनांजलि प्रस्तुत करत आवव, आज के कथा ला आगू बढ़ावव। सूत उठ के बड़े बिहनिया, दाई तोरे पइयाँ लागँव। सूरज जोत मा करँव आरती ओ माँ, गंगा पाँव पखारँव। कइसे गावँव तोर गुन ला, ओ मइया ओ। कइसे गावँव तोर गुन ला, महिमा हे तोर भारी भारी माँ। जय हो, जय हो, माँ खल्लारी। फल ला पाथे दाई, वइसन फल ला पाथे। जइसन आशा लेके आथे, वइसन फल ला पाथे, वइसन फल ला पाथे दाई, वइसन फल ला पाथे। सबके आसू ला पूरा करबे ओ मैया ओ, सबके आसू ला पूरा करबे, आही जेन दुआरी। जय हो, जय हो माँ कल्लारी, जय हो, जय हो माँ कल्लारी। चैत पूर्णिमा मेला भराथे, मनखे आथे भारी, मनखे आथे भारी दाई, मनखे आथे भारी। दूध कलश जलाथे, कोनो चढ़ाथे पान सुपारी, चढ़ाथे पान सुपारी दाई, चढ़ाथे पान सुपारी। हाँ, चैत पूर्णिमा मेला भराथे, मनखे आथे भारी, मनखे आथे। मैया मनखे आथे भारी। दूध कलश जलाथे, कोनो चढ़ाथे पान सुपारी, चढ़ाथे पान सुपारी दाई। सुपारी। महिमा ला बखान करा हो दाई ओ, तोर महिमा ला बखान करत जावय सब नर नारी। जय हो, जय हो माँ कल्लारी, जय हो, जय हो माँ कल्लारी। कइसे गावों तोर गुन ला, कइसे गावों तोर गुन ला, महिमा हे तोर भारी भारी माँ। जय हो, जय हो माँ कल्लारी, जय हो, जय हो माँ कल्लारी, जय हो, जय हो माँ कल्लारी, जय हो, जय हो माँ कल्लारी। प्रेम से बोलिए राजमाता कल्लारी की। लखन सिया रामचंद्र की जय। पवन तनय संकट हरन, हरन। मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप। लाल देह लाली लस अरु धरि लाल लंगोर। वज्र देह दानव दलन। जय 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 कपीश्वर। बोलो बजरंग बली महाराज की जय। रामचरित मानस की इस पावन धरती में हरि बोल, जय हो। बड़ा सुंदर कथा हे। आज हमन सीता स्वयंवर के कथा आप सबके बीच में राखे के प्रयास करत हन। मैं तो अइसन कोई व्याख्याकार नहीं हूँ, लेकिन आपके आशीर्वाद अउ आपकी कृपा से मोला सौभाग्य मिले कि राम कथा केहे। कथा जीवन के व्यथा ला दूर करथे, ये बात स्पष्ट रूप से। लेकिन लिखने वाला स्वयं बोल दे हे, तुलसीदास जी हे, कवि न होऊं मैं चतुर कहाऊं। मति अनुसार राम गुण गाऊं, राम गुण गाऊं। लिखने वाला जब अपन आप ला महान नहीं माने हे, तो हम साधारण एक जीव, जेकर करा न बुद्धि हे, न ज्ञान हे, कुछ नहीं हे, वो कइसे मान सकथे कि मैं व्याख्या कर लूं? अब गोस्वामी तुलसीदास एक बात अउ रखे का, हरि अनंत हरि कथा अनंता। अनंता। हरि अनंत हे, कथा भी अनंत हे। आहा। लेकिन जो समय आप सबके बीच रखे हन, ओमे हमन बिहाव घलो करबो, बिहाव के संगे संग सटीक रूप से आप सबके बीच में कथा ल राखे के प्रयास करथन। जय हो। कहीं गलती हो जाही तो अपन बालक समझ के माफ करिहौ। आवव लेके चलो राम कथा। जनकपुर रहिस जहां जनक राजा, और जनक राजा वो हरे जो जन के हित करने वाला जनक राजा। सौभाग्य से ओकरो करा चार कन्या रहिस। ओकर भाई के दो कन्या, ओकर दो कन्या। जय। लेकिन कोन कोन कन्या रहिस? सीता माता, उर्मिला, जनक राजा के। यहाँ पर बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, जन के हित करने वाला जनक कहे गे हे, और जनक के घर में वो लक्ष्मी के अवतार रहिस हे, वो जगदम्बा के अवतार रहिस, जेला हमन माँ सीता के रूप से जानथन, जे सती हे, जेकर सतीत्व से आज रामायण के चरित्र बने। जय हो। राम कथा के चरित्र बने। बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, सब जगह बिहाव ह बड़ा रूपरेखा से होथे, लड़की लड़का देखथे, नियम के अनुसार में बर बिहाव होथे। आहा। लेकिन एक ठन ये बिहाव हे, जे ह धनुष ला तोड़ दिही, अउ धनुष ला तोड़ दिही तो तोड़ने वाला ला सीता माता ह अपन हाथ से जयमाला पहनाही। ये छोटे मोटे, अब देख, अइसन बिहाव, मतलब वीरता के वहां पर प्रमाण है, एक सत्यता के प्रमाण है, वो स्वयंवर कहे गे हे। बाबा गोस्वामी तुलसीदास ये बात लिखे हे, अउ जनक राजा हे तौन एक अइसन प्रण रख दे, वो प्रण हे तौन ला बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, कोन सुनाइस? ओकर बंदी। अब कइसे सुनाइस? कइसे? बोले बंदी वचन बर सुनहु सकल महीपाल। बन विदेही कर करही हम भुजा उठाही विशाल। समाज के बीच में बइठे हे। जय हो। और भरे समाज में वीर मन, राजा राठी मन सबो बइठे हे। आहा। और 10,000 राजा के बीच में ऐलान करत हे। अरे बाप। अब का ऐलान करिस? का भैया? शांति लगा के बइठे रहा। राजा जनक हे तौन एक प्रण राखे, का प्रण? सामने में आप ला दिखत हे शिव धनुष, जो शिव धनुष ला तोड़ दिही, आहा। ओला साक्षात जगत जननी जानकी माता हे तौन अपन हाथ से जयमाला पहनाही। ये छोटे मोटे प्रण। अब अइसन प्रण रखिस कहे, बन विदेही कर करही भुजा उठे विशाल। आहा। लेकिन बाबा गोस्वामी तुलसीदास यहू बात ल कहे, बंदी एक बात ल कथे का कि रावण बान महाभट भारे, अउ देखि सरासन गवाही सिधारे। एक बात अउ स्पष्ट रख देथों किस बंदी, यहू बात ल रखत हों का कहे, रावण बाणासुर हे तौन ह ये दरबार में आ चुके हे, अउ वो धनुष ल छूना छूना ओकर तीर में नहीं जात। ओहो। ओकर जइसे ज्ञानी, ओकर जइसे वीर हे, जो तीनों लोक ल अपन हाथ में रखे के प्रण रखथे, कैलाश पर्वत अपन हाथ में उठाए, वइसन वीर ह चल दे हे। तो मैं आप सबके बीच में न्याय करत हों, कोनो हर ये अपन आप में वो मत करो कि जाके धनुष ल तोड़े के उपाय मत सोचो। मोर नियम हे, आप मन शांति लगा के बइठे रहा अउ सुन लो, अइसन सुंदर प्रण राख। कहे, सुनि पन सकल भूप अभिलाषे भट मानि अतिशय मन भाषे। अइसन सुंदर प्रण ला बंदी जब बताइस तो 10,000 राजा हे तौन बइठ के सुनत हावे, अउ माँ जानकी हे तौन बड़ा सुंदर दरबार में सजे हे, जेकर सुकोमल चेहरा, सुंदर मूरत, मोहनी मूरतिया माता के सुंदर चेहरा दिखत हावे। अउ एक तरफ विश्वामित्र महाराज के संग में लक्ष्मण अउ राम बइठे हावे। सुकुमार श्याम कोमल बड़ा सुंदर रूप धारण करे हावे अउ भगवान के दर्शन एक दूसरे से देखत हे अउ दसों हजार के बीच में छोटे-छोटे नन्हे बालक भगवान राम बइठे हावे। ये जनकपुरी के बड़ा सुंदरता भाव हे। बाबा गोस्वामी तुलसीदास कहे, ये स्वयंवर अइसन सुंदर स्वयंवर हे, लेकिन आवव एक सुंदर भजन लेके चलथन। काबर जहां-जहां पे, जहां-जहां रामचरितमानस होथे, वहां वीर हनुमान जी के आराधना होना अनिवार्य रथे। बिल्कुल, बिल्कुल। और जहां पे वीर हनुमान जी के आराधना होथे, वहीं पे भगवान, काबर सबसे बड़े श्रोता कलयुग में वो हरे। हाँ, कोई रहे, झन रहे। कोई रात मत रहे, लेकिन अपन आके बइठ जाथे। कथा चालू होइस। कथा चालू हो जाथे। अउ जहां पे भगवान राम के कीर्तन होथे, वहां करताल बजात बइठ जाथे। जय हो। वीर हनुमान होथे, जो अंजनी के पुत्र हे। आवव, लेके चलन आज दिन मंगलवार के। जो मंगलवार के सुंदरकांड के पाठ करथे मानस के राजन, ओकर घर में सुख समृद्धि के प्राप्त होथे कथे। जय हो। आवा, यूट्यूब के माध्यम से सरगम म्यूजिक आप सबके बीच पेश करत हावे। आप घर बैठे भजन सुनथन वीर हनुमान जी के अउ घर के संकट ला बाहर करथन। लेके चलन एक सुंदर आप सबके बीच संगीत। हे बजरंग बली, जय बजरंग बली, जय बजरंग बली, जय बजरंग बली। हे महावीर हनुमान, हमरो कर दो तुम कल्याण। जय हो। हे महावीर हनुमान, हमरो कर दो तुम कल्याण। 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 अंजनी पुत्र पवन सुत नंदन, अंजनी पुत्र पवन सुत नंदन, तोहरे महिमा महान। हे महावीर हनुमान, हमरो कर दो तुम कल्याण। हे महावीर हनुमान, हमरो कर दो तुम कल्याण। मंगल शनि के तोरे नाम गाथे। मंगल शनि के तोरे नाम गाथे। सुख संपत्ति सब घर में आथे। सुख संपत्ति सब घर में आथे। कैसे बताओं तोर शक्ति ला, कैसे बताओं तोर शक्ति ला, मैं हावों अज्ञान। हे महावीर हनुमान, कर दो हमरो तुम कल्याण। हे महावीर हनुमान, हमरो कर दो तुम कल्याण। जय ज्ञान गुण सागर, हे कपीस तीनों लोक उजागर। राम अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। हरे राम, हरे राम, हरे राम, सिया। भावा। हरि बोल। 10-10 हजार राजा हे गुरुजी। आहा। ओहो। आहा। आहा। तो 10,000 राजा में कोन टोरही? एक झन राजा जब टोरे बर जाय, तो 9,999 राजा कहाय, आले मान लो ओकर से कोनो टूट गे, ओकर से कोनो टूट गे, तहन हमन ला कोन पूछही? त 9,999 राजा भगवान ला बिनती करे, हे भगवान, अपन अपन स्तुति करे कि वो जात हे ते राजा के डारी झन टूट। ओहो। तब 9,999 राजा के बात ला भगवान सुने। वो राजा, ओकर एक राजा के डारी धनुष नहीं टूटे। अइसन सुंदर भाव वहां पर उत्पन्न होय। आखिरी में भगवान विधाता कहे, क्या लीला रचे हे। शंकर जी तन बैठे बैठे कथे, प्रभु, आपकी लीला अपरंपार है। यहाँ पर बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, अब जनि कोई माखे भट मानी, वीर विहीन मही मैं न जानी, तजहु आस निज निज गृह जाहु, लिखा न विधि वैदेह बिहाहु। जय हो। राजा मन के जब तक प्रतिज्ञा देखिस, सब ताकत ल देखिस, जनक राजा हे तहां बड़ा कष्ट हो जाता। कैसे कष्ट हो जाता? कैसे भी? कहे, अतका समय से सब 10,000 राजा हर धनुष तोड़े बर जात हो। अरे एक वीर हे, अनेक द्वीप से, अनेक राज्य से, अनेक देश से सब आए हो, लेकिन अभी मैं देखे हों, काकरो धनुष तो टूटना टूटना, ओला छू नहीं सकत। तीर में नहीं जा। तीर में जा नहीं सकत। जनक राजा देखिस, 10,000 राजा बैठे हो, हर द्वीप से आए हो महान, बड़े बड़े अपन आप ला वीरता देखात हो। धिक्कार है आप मन के वीरता में, जो धनुष ला छू नहीं सकत हो। जनक राजा दुखी हो जाथे, कहे, तजहु आस निज निज गृह जाहु, लिखा ना विधि वैदेह बिहाहु। ये जान डारे, मोर बेटी के बिहाव नहीं लिखाय। का मैं एक छोटे से प्रण करे हों, ये धनुष ला जे तोड़ दिही, जेला मोर बेटी बिहाव करही कि एक छोटे से प्रण ला, आज मोर नाक ला तुमन निंदा के रूप रख देत हो। ये बात ला जनक राजा हे तो स्पष्ट रूप से राखिस। तो राजा मन बैठे बैठे देखत रहय अपन वीरता, लेकिन वहां पर कौन बैठे हे? साक्षात जगत के पिता, जगत के पालनहार स्वयं भगवान राम बैठे हे। जय हो। जनक बचन सुनि सब नर नारी, अउ देख जानकी भय दुखारी। जनक के बात ला सुने के बाद में वहां बैठे हे कोन? लक्ष्मण। अउ लक्ष्मण कोन हे? शेषावतारी। अउ शेषावतारी वो होथे, सांप के स्वभाव हे सदा फों फों मारना। लक्ष्मण ह कलबला जाथे, ओकर आंखी लाल लाल हो जाथे। कहे, माखे लखन कुटिन भई भौरे, रट पट फरकत नयन किशोर। ए जनक राजा कि चुपचाप से बैठ जा। मैं नहीं सोचे रहेंव कि हाँ, ते हाँ जहाँ पे स्वयं कहे, रघुवंशहि महु जह को होई, यह समाज यस कह न कोई। रघुवंश मणि स्वयं रघुकुल के, स्वयं राम बैठे हे, ओकर ते निंदाजनक बात करबे, ये शोभा नहीं देथे जनक। अउ यहाँ पर यह कही न जनक जसि अनुचित बानी, विद्वान रघुकुल मनि जानी। विद्वान होते हुए ते अनुचित बात करत हस, जो स्वयं भगवान राम बैठे हावे। अइसन जगह में जब ये बात रखिस, तो जनक राजा हे तौन चुपचाप सुनथे। अब विश्वामित्र महाराज बैठे हे अउ साथ ही साथ भगवान राम, अउ राम के मुखारबिंद देखत हावे अउ भगवान कथे, जतका बोलना हे ततका बोल ले लक्ष्मण, काबर अभी तोरे बोले के बेरा हे। जय हो। ते बोल। मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कहे, कांचे घट जिमि डरव फोरी, सकल मेरु मुलक जिम तोरी। तोरी। भगवान राम ने स्पष्ट रूप से कथे, प्रभु, ते एक बार आज्ञा दे दे, मैं चाहूं कच्चा घड़ा के समान, देखो ओकर प्रण गुस्सा ल देख, कच्चा घड़ा के समान मैं पृथ्वी तोड़ सकथों। अब बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, कच्चा घड़ा उही होथे, मानस के बड़ा सुंदर, सकल मेरु मुलक जिम तोरी। तव प्रताप महिमा भगवाना, को पहरो पिनाक पुराना। आज आप सबके बीच रखे लक्ष्मण के क्रोध ला और लक्ष्मण के बात ला सुन के भगवान राम हे तौन मने मन मुस्काथे और कहे, लक्ष्मण, धीरज धारण कर ले, धीरज रख अभी, काबर हमर बेरा नहीं है अभी बोले के, चुपचाप रह। लेकिन लक्ष्मण के अकुलाए और शब्द ला सुन करके विश्वामित्र महाराज अपन चुपचाप बैठे हे। और वैसन लखन सकोप वचन जे बोले, डगमगाहि महि दिग्गज डोले। लक्ष्मण के जब वचन ला सुनिस मानस के राजन, तो पृथ्वी हे तौन डगमगाए धर ले। कहे, एकर क्रोध ला कोन शांत करही कहे, तो विश्वामित्र समय शुभ जानी, बोले अतिशय स्नेह पानी। विश्वामित्र कथे, बेटा, अभी तू चुपचाप बैठ। काबर? उठहि राम भजहु भव चापा, मिटहु तात जनक परिताप। विश्वामित्र महाराज किहिस, राम बहुत दुखी हे। अब कोन दुखी नहीं होही? जे बेटी के बिहाव करने वाला हे और वो बेटी के वर यहाँ तैनात नहीं हो पात हे और जो प्रण करे हे ते अधूरा हो जात हे, अधूरा हो जात हे। कोनो धनुष ला तोड़ना कोई छू नहीं सकत हे, वहाँ दुखी हे। लेकिन मैं तोला आज्ञा देत हों, ते जाके जनक राजा के शंका ल दूर कर और ओकर दुख निवारण कर, ते जाके शिव धनुष ल भंग कर। ऐसे आदेश जब भगवान के देवत हावे, बड़ा सुंदर भाव से प्रसंग चलत हे। आवो, संगीतमय में बड़ा सुंदर सुंदर संगीत चलत रथे। तो आवो, एक और सुंदर मुखारविंद से सुनथन भैया हमर डिमान सिंह जी के सुमधुर आवाज से बड़ा सुंदर प्यारा गीत फिर लेके चलबो आप सबके बीच संगीत। बोल सियावर रामचंद्र की जय। जय हो। प्रभु तोर महिमा अपार हे। क्या बात। गुरु तोर महिमा अपार हे। अभी भगवान धनुष टोरे नहीं हे। क्या बात। ये 10,000 मन ला समझ नहीं आत हे, एकर महिमा कैसन हे। का कथे? प्रभु तोरी महिमा अपार हे, गुरु तोरी महिमा अपार हे। प्रभु तोरी महिमा अपार हे, रामा तोरी महिमा। देखे मा दिखे नहीं तो, देखे मा दिखे, देखे मा दिखे नहीं तो, अइसन आकार हे। प्रभु तोरे महिमा अपार हे, रामा तोरे महिमा अपार हे। प्रभु तोरे महिमा अपार हे, ओ रामा तोरे महिमा अपार हे। हवा पानी आगी माटी सब म समाए, प्राण वायु बन के जीवन ज्योति जलाए। हवा पानी आगी माटी सब म समाए, प्राण वायु बन के जीवन ज्योति जलाए। सूर्य अउ साज मा प्रभु तोरी आवाज मा, साज मा प्रभु तोरी आवाज मा, कइसन पुकार हे। प्रभु तोरे महिमा अपार हे, रामा तोरे महिमा अपार हे। ओ प्रभु तोरे महिमा अपार हे, ओ रामा तोरे महिमा। हँसाए तैं, कोनो ला रोवाए, दीन दुखी प्राणी मन ला गोदी मा उठाए। कोनो ला हँसाए तैं, कोनो ला रोवाए, दीन दुखी प्राणी मन ला गोदी मा उठाए। धरती अउ आकाश तोरे, धरती अउ आकाश, धरती अउ आकाश तोरे घट घट मा राज हे। प्रभु तोरे महिमा अपार हे, रामा तोरे महिमा अपार हे। ओ प्रभु तोरे महिमा अपार हे, रामा तोरे महिमा अपार हे। देखे मा दिखे नहीं तो, देखे मा दिखे, देखे मा दिखे नहीं तो कइसन आकार हे। प्रभु तोरे महिमा अपार हे, रामा तोरे महिमा अपार हे। प्रभु तोरे महिमा अपार हे, ओ रामा तोरे महिमा अपार हे। प्रभु तोरे महिमा अपार हे, रामा तोरे महिमा अपार हे। लखन सिया रामचंद्र की जय। विश्वामित्र महाराज हे तउन बड़ा सुंदर भगवान राम ला आज्ञा देथे। आज्ञा दिस तो भगवान सुंदर वंदन करिस सबसे पहली गुरु चरण। जय हो। कोनो राजा अभी तक पाँव नी परिस, कोनो देवी देवता ल नी सुमरिस, नी तो कोनो कार्य ल करबे त अपन घर के देवी देवता ला, माता पिता ला, रुख राई ला, सब ला पाँव पर के जा। जोन जोन मानता गुनता हे। मानता गुनता हे। जय हो, हरि बोल। राजा मन ला तो बीमार रहे, उठे हो जाके धनुष ला तोड़, लेकिन जहाँ पे शिक्षा मिले रहिस गुरु के, अउ जो ला गुरु के शिक्षा मिले कोन? भगवान राम। जब जइसे आदेश पाइस, अभी तक उठे नहीं रहिस, लेकिन विश्वामित्र महाराज कथे, जा राम, जनक राजा के मन के शंका ल दूर कर दे। जब अइसन बात ल सुनिस, जइसे आज्ञा पाइस तो भगवान सबसे पहली गुरु के वंदन करिस, गुरु के वंदन करके माता पिता के वंदन करिस, चारों दिशा के वंदन करिस, सब राजा राठी के वंदन करिस, बड़े बड़े मानता सबके वंदन करते हुए भगवान जब खड़ा होथे तो राजा मन खल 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 हाँसत हे। काबर वो छोटे रही। हाँ। 10,000 राजा के हँसई खल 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 हाँसत हे। हमन जेला नी टोरे सके हन, तब 10,000 हमन एक साथ टोरे गे रहेन, ते नी टोरे सके हन। अतकी बड़ लइका ल भेजत हे। अब नानकुन रहिस सुकुमार, छोटे से बालक के रूप में रहा हे भगवान राम। ओला देख के खल खल, जेला रावण कहे, रावण बाण छुअत नहीं चापा, अरे सकल लोक करही दापा। जेला रावण जइसे छुए नहीं सकिस, ये लइका ल भेजत। उहाँ बइठे रहा हे सुनैना, अउ सुनैना हे त सुनत हे। सुनैना देखिस, अभी तक बड़े बड़े महान राजा मन धनुष ल नी तोड़ सकिस, ये लइका ल भेज के काबर निंदा करत होही, हँसी के बात अउ काबर राजा आदेश देत होही। लेकिन मन ही मन मनाव कुलानी, होई प्रसन्न महेश भवानी। लेकिन सबके हँसी के पात्र ल देखते हुए माँ सीता के मन में हल्का सा संदेह पैदा होथे, सही में सबो झन कहात इसने मत हो जाए, एको लारी झन तहन हो गे। काबर? पुष्प वाटिका देखो, मानस में तीन वाटिका हे, एक पुष्प वाटिका, अशोक वाटिका, जहाँ पे बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, दोनों वाटिका के भाव उत्पन्न होय। जहाँ पर बाबा गोस्वामी तुलसीदास रखे, पुष्प वाटिका में भगवान के मिलन। जय हो। जहाँ पे सीता माता और भगवान राम के मिलाप हो, और दोनों झन देखे, पहले से सीता ह देख के मन पसंद कर डारे हे, और जेकर मन में भगवान राम बस गे हे, अय मन खलखल खलखल हाँसत देखी, तन एकरो दारी कोनो नी टूटी। तब माता सीता हे तन मने मन होई प्रसन्न महेश भवानी। देख, माता ला प्रसन्न करत हे, कहे, गणनायक वरदायक देवा, आज लगे किन्हई तुन सेवा। बार बार बिन बिनती सुनि मोरी, करहूँ चाप कुरता अति थोर। गणनायक वरदायक देवता, हाँ, बड़ा सुंदर भाव हे। अब विनय करिस कोन? सीता। सीता हा विनय करिस, कहे महेश भवानी, हे प्रभु, जात हे, चाप के भंजन होना चाहिए। काबर मैं आप ला हृदय से विनय करत हूँ, अगर धनुष नहीं टूटही तो मोर मन में जो शंका हे ते वास्तव हो जाही, लेकिन मैं विनय करत हूँ, हे गणनायक वरदायक देवता, वहाँ बिल्कुल चाप के भंजन होना चाहिए। अइसन सुंदर भाव रखते हुए बाबा गोस्वामी तुलसीदास रखथे। अउ किहिस भी का, जब भगवान जब जावत हावे तो बड़ा सुंदर नगाड़ा बजत हावे अउ शंख बजत हावे, कहे, "भरे भुवन घोर कठोर, रवि बाजहि तजि मारगु चाले। चिक्कड़ दिग्जोज मही यहि कोल कूर्म कलमाले। सुर असुर मुनि कर कान, और दीन्ह सकल विकल विचारही। कोदंड खंड राम तुलसी जयति बचन उच्चार।" बड़ा सुंदर भाव। रंग इकट शंख बजत हावे। हरि बोल। अउ शंख बजत हे तेमे। जय हो। अउ शंख बजत हे ते के भाव वहां पर बाबा गोस्वामी तुलसीदास सुंदर रूप से रखे हे। हाँ, हाँ। भगवान जब पहुंचत हे, भगवान जब वहां धनुष के तीर में पहुंचत हे, कहे, मृदंग बजत, शंख बजत हे, लेकिन शंकर चापु जहाजु सागर रघुबर बहुबली, सो सल सकल समाजु चरित प्रथम महोपधि। आदेश भाई, धनुष उठाई, प्रत्यंचा चढ़ाई अउ मध्य जगह से भगवान हे तौन धनुष ला तोड़थे अउ जोरदार जयकारा होथे। बोल सियावर रामचंद्र की जय। बड़ा सुंदर वहां पर भाव उत्पन्न होई। कहे, भर भुवन घोर कठोर रभ रवि बाजि तजि मारुग चले। चिक्कारि दिग्जन डोल महिकल कोल कूर्मन कलमले। सुर असुर मुनि कर कान दीन्ह सकल विकल विचारही। कोदंड खंड यहि राम तुलसी जयति वचन उच्चारही। भगवान शिव के धनुष ला तोड़ दिस। जब टूटिस तो ओकर धनुष के जो आवाज हे ते कहाँ चल दिस? कहाँ चल दिस भैया? अब बैठे तपस्या म परशुराम। ओहो। अतका सुंदर लीन होके बैठे रहा हे। हाँ। भगवान के सुंदर कीर्तन करत हे मने मन में, लेकिन अतका जोर से धनुष ला तोड़िस तो परशुराम बैठे तेकर ओकर स्थान डोल गे। आहा। झकनका के उठ गे। अब वो तो ऐसे भी हो, ठेकराहा मुंह हे वो। हाँ, कटकिट, कटकिट, गुस्सा बात। वो तकतिक, तकतिक, तन, काव टूट गे कहिके, परशुराम मन फरसा ल उठात हे। अच्छा। लेकिन श्रीमान भैया, हाँ। आज दिन बड़ा सुंदर दिन हे। हाँ। भगवान तो धनुष तोड़े हे। हाँ। माता सीता जयमाला घलुक पहने हे। हाँ, हाँ। लेकिन बताए हे जगन्नाथ स्वामी तक तीनों रूप हे। भगवान राम, जी, जी। सीता, भैया लक्ष्मण, हाँ। तीनों रूप हे। आज जगन्नाथ स्वामी के सुंदर गीत संगीत को ओकर एक सुंदर भक्तिमय प्रस्तुति हो जाए, तो आज आप सबके बीच लेके चलन देवान सेन जी के सुमधुर आवाज से एक सुंदर आज जगन्नाथ रथ यात्रा के पावन पर्व में एक गीत फिर लेके चलबो। परशुराम का कहाथे, फिर लेके चलन एक सुंदर संगीत। ले जी, हमर सब बढ़िया हे भाई, माइक वाला बने बना गा, कोई दिक्कत नहीं हे, बढ़िया हे, सब समझत हे हमर दर्शक मन, बढ़िया, सुंदर सुंदर, बहुत सुंदर। हाँ, अभी गा तेल कम कर गो। आवव, आवव, संगवारी हो, आप बढ़िया सौभाग्य हे आज। आज जोन परब हे रथ यात्रा के, ओमे सुंदर कथा हम देख सुन पात हन, कहि पात हन, मुखारबिंद ला अपन हम पावन कर पात हन, ये हमर सौभाग्य हे। अब ये सौभाग्य ला आप ला समर्पित करे हे सरगम म्यूजिक हमर, सरगम चैनल, हे ना? जय हो। आदरणीय दिग्विजय भैया जी ला हृदय से धन्यवाद। आवव ठाकुर जी के श्री चरण में एक भजनांजलि सादर समर्पित करथन, जे ठेठ हमर पारंपरिक गीत हे। ठाकुर भला बिराजे हो, ठाकुर भला बिराजे। जय हो, जय हो। हे ठाकुर भला बिराजे हो, ठाकुर भला बिराजे। हे ठाकुर भला बिराजे हो, ठाकुर भला बिराजे। हाँ, ठाकुर भला बिराजे हो, ठाकुर भला बिराजे। हे ठाकुर भला बिराजे हो, ठाकुर भला बिराजे। ठाकुर भला बिराजे हो, उड़ीसा जगन्नाथपुरी मा भला बिराजे। ठाकुर भला बिराजे हो, उड़ीसा जगन्नाथपुरी मा भला बिराजे। ठाकुर भला बिराजे हो, उड़ीसा जगन्नाथपुरी मा भला बिराजे। जय हो। कबले छोड़े मथुरा नगरी, कबले छोड़े काशी। कबले छोड़े मथुरा नगरी, कबले छोड़े काशी। अरे कबले छोड़े मथुरा नगरी, कबले छोड़े काशी। कबले छोड़े मथुरा नगरी, कबले छोड़े काशी। अरे झारखंड में आए बिराजे ओ, झारखंड में आए बिराजे, वृंदावन के वासी ठाकुर भला बिराजे, ठाकुर भला बिराजे का हो, उड़ीसा जगन्नाथपुरी मा भला बिराजे, ठाकुर भला बिराजे हो, उड़ीसा जगन्नाथपुरी मा भला बिराजे। बोल जगन्नाथ भगवान की। सतयुग छोड़े मथुरा नगरी, द्वापर छोड़े काशी। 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 कलयुग में आए बिराजे ओ, कलयुग में आए बिराजे, वृंदावन के वासी ठाकुर भला बिराजे, ठाकुर भला बिराजे हो, उड़ीसा जगन्नाथपुरी मा भला बिराजे, ठाकुर भला बिराजे हो, उड़ीसा जगन्नाथपुरी मा भला बिराजे। जय हो। उड़िया मांगे खिचड़ी, बंगाली मांगे भात। उड़िया मांगे खिचड़ी, बंगाली मांगे भात। अजी उड़िया मांगे खिचड़ी, बंगाली मांगे भात। उड़िया मांगे खिचड़ी, बंगाली मांगे भात। साधु मांगे दर्शन प्रभु जी, ओ। बोलो जगन्नाथ स्वामी की जय। क्या बात, जय हो। बड़ा सुंदर चर्चा हे राम कथा, जहां पे धनुष टूटे हे, जइसे धनुष टूटिस अउ जइसे धनुष टूटे हे, इतना जोर से आवाज ल सुनिस, परशुराम के मन अकुला जाथे, क्रोध आ जाथे, काल के आवाज। अउ तक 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 फरसा ल धरिस, अउ फरसा ल धर के तक तक जनकपुर में आ गे। अउ जनकपुर में आइस मानस के राजा, जनकपुर में देखथे, एती ओती 10,000 राजा बइठे हे। अउ 10,000 राजा बइठे हे, तेकरा जनकपुर में देखत हे, सब चित्र लीला हे। अउ कइसे लीला हे? सब बिलोकि लोक सब जानकी जान भीरु। अउ हृदय न हर्ष विषाद कछु बोले श्री रघुबीर। जइसे समाचार पाइस, तो वहां पहुंच गे परशुराम। अउ जइसे पहुंचिस वहां, कहे, धनुष ला निहार के देखथे, धनुष दू टुकड़ा माढ़े। अउ दू टुकड़ा माढ़े धनुष ला देखे के बाद कथे, कोन हे ये धनुष के भंग करने वाला? ये कमान अलग हो जाए, मोला दिखाई देना चाहिए कोन हे धनुष के भंग करने वाला। या जोर से तीव्र गति से चिल्लाना शुरू करिस मानस के राजा। नाथ न शंभु धनु भंग निहारा, हुई न केहि एक दास तुम्हारा। धनुष तोड़े, ये भी अच्छा बात है। लेकिन प्रेम से बोलते भगवान राम, प्रभु, अगर धनुष तोड़ने वाला भी आहे, तो भी दास होही, काबर के शिव भक्त, तो भी कोई दास होही, काबर भगवान राम शंकर जी के काम को पूरा करने वाले हैं, शंकर जी के काम को पूरा के बाबा गोस्वामी तुलसीदास कहे, आयुष कहा कही दीन कही मोहि, सुनि रिसाई बोले मन क्रोही। कहे, जब भगवान राम के बात में बोले, सेवक हो जाए, वो दर्शन मात्र नहीं बचे। जब ललकारना शुरू करिस, कहे कि वो हरो, कहे, सो बिलकाहि बिहाज समाज न, ता मारे बैदेह सब राज। बड़ा सुंदर भाव से बाबा गोस्वामी तुलसीदास लिखथे, ओकर गुस्सा, ओकर क्रोध हे तन परशुराम से अलग हो जा रहा है। फरसा दिखाथे बार बार, लेकिन वहां पर बैठे रहे कौन? साथ में लक्ष्मण जी। परशुराम के ललकार और परशुराम के क्रोध ला सुनथे, और जब सब ला सुने के बाद में कहे, बार बार, बार बार जब ये लग, ये मोला धनुष तोड़े, धनुष तोड़े कि कहाथस, बार बार ते जब ये बात ला बोलथस, ये मोला समझ में नहीं आथे। भाई, साधारण रूप से धनुष छुआ के टूट गे। अब हमर बचपना में तो हम कई ठन धनुष ला तोड़े हन, खेलत खेलत कई ठन धनुष तोड़े हन। ये धनुष में काय हावे, जेमे अतका जोर से ते चिल्लात हस, बार बार फरसा दिखात हस? फरसा दिखाए ले कहीं नहीं होवे मुनिराज, तोर फरसा ल तोरे जगह राख। अतका जब बात ला बोलिस, वो तो गुस्सा हे, जरे म नून ला डारत हस ते ह। अब ये बहुत जानत हे। हाँ, अतका जोर से चिल्लात हे, हाँ, काबर के? लेकिन जानत हे, तक तक हम आदि रे। हाँ। और जो क्रोध करथे नहीं, गुस्सा हा जो अपने अपन जलत नहीं रहथे। वो मइनसे मन ना कभू कभू देखबे, मोटाए नहीं रहे। क्रोध वाला व्यक्ति अइसे रथे। अउ ओकरे में भारी गुस्सा, तक तिक, तक तिक करत रही, पछीना तक तिक, तक तिक छूटत हे। ओकर क्रोध भयंकर हे। रे नृप बालक काल बस बोलत तेहि न संभार। रे नृप बालक, छोटे से बालक हस, लेकिन ते बोले के तोर तमीज नहीं हे। काकर करा कइसे बोलना चाहिए? धनु सम त्रिपुरारी धनु विदित सकल संसार। ते जानत नहीं हस मैं कोन हों कहे? अब कोन हस बता, हम तो जानत नहीं हन कहि दिस। अतकी कि ते जानत नहीं हस मैं कोन हों कि, त कोन हस बता। कहे लखन कहा हँसी हमरे जाना, सुनहि देव सब धनुष समाना, का छति लाभ जून तनु तोरे, देख राम नयन के भोरे। छूते ही धनुष टूट गे। जब ये बात ला सुने, तो परशुराम के क्रोध अतका जोर से बढ़िस, अतका जोर से बढ़िस, दोनों में वाद विवाद बढ़ गे मानस के राज। इतना विवाद होइस, इतना विवाद होइस, तो वहां पर विश्वामित्र हे तउन कहे, ऋषि यहाँ शोभा नहीं दे, लेकिन स्वयं भगवान राम खड़ा होइस किहिस और खड़ा होके कथे, प्रभु, धनुष तोड़ने वाला मैं हूँ, मोर भाई ह नहीं तोड़े। त धनुष तोड़ने वाला तैं हस, त पीछू म काबर चिल्लात होही, वो काबर तकतिक तकतिक आत होही? हाँ, मोला, मोर से बात तैं कर। तो भगवान के बड़ा दयालु, भगवान राम के स्वरूप ला देखते हुए परशुराम के जो क्रोध हे, तउन कुछ समय तक स्थिर हो जाथे, अउ अइसन स्थिर होथे मानस के राजन, तो भगवान हे तउन ओकर कल्याण कर देथे, और परशुराम हे तउन क्रोधवश रथे, अपन आप को शांत करथे। जहाँ तक भगवान राम किहिस, प्रभु, क्रोध आपको शोभा नहीं देथे, आप मुनि हो, आप संत हो, और संत के स्वभाव क्रोध नहीं होय। मैं चाहूँ आप ला, आप अपन गुस्सा ला शांति से रखो, मैं आपके दास हूँ। मैं भी चाहत रहे बात ला, जब बात दोनों में प्रेम से होथे, तो परशुराम हे तउन शांत हो जाथे। भगवान के महिमा ल पहचान नहीं जानत रहिस, आज भगवान के महिमा ल जान लिस। और शिव धनुष अहंकार के धनुष रहिस, अहंकार टूटे के बाद में आदमी शिथिलता हो जाथे। अइसन सुंदर साधारण परशुराम रहिस ते हा, परशु नहीं सिर्फ राम बनना होगे। और अब सुंदर भगवान के खींचत चाप मिटत संदेहो, खींचिस चाप उठत संदेह दूर होगे। ओकर क्रोध हे तउन एक भगवान राम के, मर्यादित भगवान राम के संग में चल दे। अब अइसन जगह के सुंदर जनक राजा देखे, आप प्रभु, अब विश्वामित्र महाराज हे तउन आप सबके बीच में बड़ा सुंदर भाव से कहे और सब सुंदर बात रखते हुए आवा, अइसन सुंदर तैयारी हे। चलिए, लेके चलन, बड़ा सुंदर तैयारी हे। और परशुराम जी हे तउन आश्रम की ओर जाथे। हरि ओम, हरि ओम। और सुंदर आश्रम की ओर निकल जाथे। यहाँ पर जनक राजा हे तउन माता सीता ला सुंदर भाव से यहाँ पे चर्चा होथे। आवा, बाबा गोस्वामी तुलसीदास की चर्चा के संग लेके चलन। बिहाव की तैयारी होथे और बिहाव की तैयारी में विश्वामित्र महाराज हे तउन माँ जानकी ला आदेश देथे और आज्ञा देथे कि माँ, आप जाओ, जाकर के श्री राम जी के गले में वरमाला डालो। तो वहां पर बिहाव की तैयारी होथे और बिहाव की तैयारी में आप मान सकते हो भगवान राम और सीता माता जी के सुंदर बिहाव होथे। और यहाँ तक बाबा गोस्वामी तुलसीदास यहू बात लिखे हे, संगे संग अयोध्या में पत्र भेजे जाथे, दशरथ आथे, दशरथ के साथ में संगे संग दोनों भरत शत्रुघ्न भी आथे। भरत शत्रुघ्न के साथे साथ यहाँ पे राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न चारों भैया के बिहाव होथे। और बिहाव में आप सब जानथो, बिहाव रूप से होहे। जहाँ पे हमला समय मिले हे, वो समय के संग में हम बाबा गोस्वामी तुलसीदास की कथा ला छोटे छोटे रूप से, काबर आप सबके बीच हम 2 घंटा के रूप में आए हैं, तो आवा अइसन सुंदर कथा ला आप सबके बीच धीरे धीरे परोसत जात हवन। आवा लेके चलन एक सुंदर और गीत, फिर आप सबके बीच चलबो अयोध्या के बिहाव। लेकिन आवा विमान भाई के सुंदर सुमधुर आवाज से लेके चलन। लेकिन आवा एक गीत आप सबके बीच रखन, काया कुंडी के सुंदर। तर जाही तोर चोला रे, माटी हे काया। तर जाही तोर चोला। ये राम नाम गाथे, वास्तव में ये जीव ला मुक्ति मिल जाथे। ये तो बिहाव के समय, लेकिन बिहाव के संग आवा, ये काया खंडी भजन आप सबके बीच राखे के प्रयास करन। राम रामायण में सुंदर भाव ये तन ला भी दे गे हे, बड़ा खुशी के साथ बिहाव होथे, लेकिन हम ये जीव ला समझात हन, झन कर अभिमान, झन कर गुमान, मान लेते कहना ला, लेकिन ये जीव के भाव रखते हुए आव लेके चलन। तर जाही तोर चोला रे, माटी हे काया, तर जाही तोर चोला। तर जाही तोर चोला रे, माटी हे काया, तर जाही तोर चोला रे। तर जाही तोर चोला रे, माटी हे काया, तर जाही तोर चोला रे। तर जाही तोर चोला रे, माटी हे काया, तर जाही तोर चोला। भक्ति के, रस्ता हे ये मुक्ति के। छोड़ दे ना सरी झमेला रे, माटी हे काया, कर जाही तोर चूल्हा रे। बर जाही तोर चूल्हा रे, माटी हे काया, बर जाही तोर चूल्हा रे। निर्मोही तन के खातिर तैं हा अभिमान करे, अनमाना तन ला पाके काबर नइ ध्यान धरे। निर्मोही तन ला पाके तैं हा अभिमान करे, अनमाना तन ला पाके काबर नइ ध्यान धरे। श्रद्धा के पुन ज्योति बर, विश्वास के एक मोती बर, श्रद्धा के पुन ज्योति बर, विश्वास के एक मोती बर, चाही भगवान तोला रे, माटी हे काया, बर जाही तोर चूल्हा रे। बर जाही तोर चूल्हा रे, माटी हे काया, बर जाही तोर चूल्हा रे। जय हो। जय हो। झूठ-मूठ के महल अटारी, कोनो ये काम नइ आए। माया के नगरी में बस के, काबर तैं मया म भुलाए। झूठ-मूठ के महल अटारी, कोनो ये काम नइ आए। माया के नगरी में बस के, काबर तैं प्रभु ला भुलाए। हिरदे के ये कुरिया, भगवान के वो दुनिया। हिरदे के ये कुरिया मा, भगवान के वो दुनिया मा। रहि जाही पारस अकेला रे। जय हो। तर जाही तोर चूल्हा रे। तर जाही तोर चूल्हा रे। माटी हे काया, तर जाही तोर चूल्हा रे। तर जाही तोर चूल्हा रे, माटी हे काया, तर जाही तोर चूल्हा, तोर चूल्हा रे, तर जाही तोर चूल्हा रे, माटी हे काया, तर जाही तोर चूल्हा रे। तर जाही तोर चूल्हा रे, माटी हे काया, तर जाही तोर चूल्हा रे। सियावर रामचंद्र की जय। सुंदर बिहाव होत डिमान भैया। आहा, जय हो गुरुदेव, जय हो, जय हो, जय हो। जानथस कतका रूप खेड़हा लागथे। वाह, भारी तैयारी हे का? अभी सबके गए हो गए, कोरोना में बिहाव के बिहाल हो गए, लेकिन वो समय के बात हे। जय हो। बाजा, रुंजी, एव, तेव, आहा। सब रखे तब बिहाव। तब बिहाव। कपड़ा सही चले लगना चाहिए। कर्जा करके 10,000 पैसा थैली में धर रखे। देखाए बर। देखाए बर। 10-10 रुपया छीते बर। वो। लेकिन कोरोना के नाम से ना छीतत बनत हे, ना अउ बड़ा मुश्किल हे। लेकिन मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास कथे बड़ा भाव से, जहाँ पे जनक राजा जन के हित करने वाला, जय हो। दशरथ के तौन हा 10 इंद्री ल भस्म करने वाला, अउ दूनों जब संधि बने तो ओकर रूपरेखा पर सुंदर रूप। ओहो। बाबा गोस्वामी तुलसीदास का। आहा। भगवान राम करुणा निधान। जय हो। माता जानकी सुशीला के रूप से जाने वाले। जय हो। सुशीला हे, बड़ा शीतलता। तभी ओला जीवन भर वो फिर रोए। एकांत में रामचरितमानस में जीवन भर अपन रोना ही लिखाय हे, अइसन नारी सती के भाव दे। जय हो। ओकर जब बिहाव होके मानस के राजन बड़ा खुशी के साथ कहे अउ चार चार ठन बेटी ला घर से विदाई करना हे, छोटे मोटे बात। हाँ, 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 हाँ। त ये हा अभी जो नहीं बना तीस नहीं रही। हाँ? दू झन, एक लड़की अउ एक लड़का, 25 लड़की तरफ के, 25 लड़का तरफ। इसमें होथे अभी। अभी के? बिल्कुल खर्चा बचत। बाजार में डीजे जे कुछ नहीं होना चाहिए, वो सब बचत। लेकिन वहाँ चार बेटी कन्यादान करिस जनक राजा, तो बड़ा जन के हित करने वाला, बड़ा सुंदर भाव अउ सुंदर बाजा वाजा बाजत हावे, हाँ, अउ गीत संगीत चलत हावे, अउ गीत संगीत में सबके सब नाचत हावे, हाँ, हाँ। अउ सुंदर देवता मन आए हावे। ओहो। भगवान के शादी होइस, दशरथ हे तान चारों बहू ल सुंदर अयोध्या लेके जाथे। आओ, अयोध्या नगर में आगमन करत हावन। अब अयोध्या नगर में आगमन करत हन। मैं चाहूं एक बार दशरथ के आंगन भगवान जन्म ले हे, अइसन अयोध्या नगरी ला कोटि कोटि नमन हे, सत सत वंदन हे, जहाँ पे साक्षात माँ कौशल्या के वो ससुराल हे। पावन धरा धाम अयोध्या की जय। अइसन जगह में चार झन बहू आत हे अउ सुंदर जगह में अइसन ही दशरथ के घर में खुशी समा गे। चौथे भंग में भले चार बेटा ल पाए हो, चार बेटा के संग में चार बेटी घलो पाए हो। जय हो। ये सौभाग्य होगे दशरथ। खुशी के मारे सुंदर यहाँ भी तोरन पताका लगिस मानस के राजन। अइसे दिन ह बीतत, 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 बीतत जात हे, आहा। खुशी आत हे, खुशी जात हे। अइसन सौभाग्य समय मिलिस। एक दिन मन में रात के बेरा में अइसन मन में विचार आथे, चौथेपन में राजा दशरथ हे तउन भगवान ला ये विचार करिस, का करिस, मने मन में अइसन होथे, काकर सन में? काकर सन गा? कौशल्या के साथ में। कथे, अब तो हमर स्थान अइसन होगे कि हमन चारों धाम घूमथे। हाँ। दशरथ कहा, कौशल्या, मन में मोर विचार हे कि मैं मोर बेटा राम ला मैं राजा बना देते हूँ अउ राजपाट ला मैं राम को सौंप देते हूँ। ओहो। मन में हरी इच्छा हो जाते हूँ, काबर ये मोर पन हे तउन जाए के बेरा। जाए के बेरा। मोर पन हे तउन जाए के बेरा कौशल्या, मेरे का अच्छा तान समझी सियान मन घर घूमथे। बनतिस फुर्सत हा। फुर्सत हा। जय हो। मोर बेटा राजपाट ला थाम लेती, वो सब चीज के देख रेख करती, हर इच्छा हो जाथे। जय हो। राम राज्य के सिर्फ बात ला सुनता ना अयोध्या में वो ओहो। अब भगवान के राज्य आने वाला हे अउ राम राज्य ही तब कतका सुंदर राज्य हे कि वो खुशी का चारों खुट। हाँ, चारों खुट। जय हो। संग में शुरू हो गए, तुरंत सभा का सजाना शुरू हो गए, अपने अपने उत्साह से राम राज्य ही, राम राज्य ही, राम राज्य ही, अपने अपने उत्साह से। राजा तो खुश रहा है, लेकिन ऐसा विपत्ति वहां पर अउ आथे, एक संकट। कैसे आई? कैसे भैया? एक झन हे वहां मंथरा। ओहो हो। तो वो आए हे कैकई के दहेज में। तो वहू वहीं रहने वाला है। तो कहे, नाम मंथरा मंदमती। मंदमती। चेरी कैकई केरी। अजस पेटारा ताही करी, गई गिरौ मति फेरी। नाम मंथरा मंदमती। आहा। मानस के राजन, बड़ा सुंदर भाव लिखे बाबा गोस्वामी तुलसीदास। मंथरा ल मंदमती कहाथे, अउ कुबड़ी हे, हाँ, कुबड़ी घलुक हे, त खोरवा लांगड़ा सदा उपई। एला ते सोचे नहीं रहे, तिसने रथे ओ मन। छानी में चढ़ के बंदूक चले। बंदूक चले। उस मन हर, ओकर मन के जो बुद्धि हे ना, तइसे रही, जेकर नहीं सोचे रहे, तिसने। जब मैं स्कूल में पढ़त रहा हूँ, तो मोर संग मोर एक क्लासमेट रहिस मोर संगवारी। अच्छा। तो वो एक ठन पाँव के पोलियो रहिस, पोलियो। थोड़ी कमजोर। हाँ, कमजोर, ऐसे ठीक, ठीक। अल्लर वाला। ठीक, ठीक, ठीक। तो जब कबड्डी खेले बर जान ना, तो वो बने गोड़ में लात नहीं मारे। अच्छा। तो वो पोलियो वाला रहा है, तेमे जमा के मारे। हाँ। कबड्डी, कबड्डी की। तो वो में खाली अल्लर रहा है, तो अतका जोर से पिराए, माले माले परे। झूल के परे। झूल के परे इसे। ओहो, लबेदा। झुला के कोनो पोलियो वाला के जय हो। मारा था, रटाक ले परे। तो ये जो भाव बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, आप भी कथे, एकर मन के बुद्धि बड़ा तीव्र। भगवान कहीं न कहीं अक्कल दे रथे। मंथरा देख यहाँ पर का कहे? का कहे भैया? अजस पेटारी तही करी, गई गिरा मति फेर। अपन मन के भाव में जइसे लउठी ल धर के टुक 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 आथे, उही समय में देखिस, देखि मंथरा नगर बनावा। मंजू मंगल बाज बधावा। पूछहि लीन्ह कहो कह उच्छाहो। राम तिलक सुनि भाव उर आहो। एक झन दासी पूछ देथे, "काबर अतका तोरन पताका लगात हो?" अच्छा। काय होने वाला हे, मोला कइसे मालूम नइ हे? पताच नइ चले। एक झन दासी पूछिस, अच्छा। त वो दासी कथे, "काली राम हा राजा बनने वाला हे।" अतकेच बात ला सुनिस तहन भगवान कसम वो मंथरा के ना लउठी फेंका जाथे। हाँ। वो लउठी फेंका गे, वो अइसे लउठी ल धर के रेंगत रहय त कनिहा सोझ हो गे, अउ सोझ होए के बाद अइसे सोचथे, "काय केहे ते दासी?" एक घाव अउ। एक घाव अउ कथे। काय केहे कथे? नगर भर हमन तोरन बांधत हन, सुंदर फूल पताका सजात हन, हाँ? अउ सुंदर काबर सजात हन? काली हमर राम राजा बने। दिमाग खराब हो गे मंथरा के, ओ हड़बीड़, हड़बीड़। अब अपन बाय तो रेंगे नइ सकत, कुबरी घलो, एती ओती, ओती चारों। जय हो। अउ विचार करिस कइसे बनने वाला हे, वो तकतिक, तकतिक बिना लउठी कहाँ चल दिस? कैकई भवन। अउ कैकई भवन जाय, काने खोरे कुबरे, कुटिल कुचाली जानी। जानी। किया बिसेर पुनि चेरि कही, भरत मात मुस्कान। तकतिक तकतिक जाथे, कैकई बइठे भवन बढ़िया, कुरिया मस्त सुंदर अकन बाय, सजत संवरत रहय, बढ़िया सिंगार के रूपरेखा बनात हे। काली हमर बेटा राजा बनने वाला हे दई। एक कन टिकली ल बने रोट उहाँ लगवा ले। हाँ। लुगरा ल बढ़िया वाला पहिन लेथों। जय हो। सिंगार ल बढ़िया कर लेथों, काली हमर बेटा हा राजा बनने वाला, अइसे तैयारी में रहय। ओतके बेरा में पहुंचिस मंथरा, ओकर कुरिया में जाके देखथे, कैकई, काय कैकई, कैकई। अब उसने कथे, काय मंथरा, का हो? मंथरा ओकर सिंगार ला देखिस अउ सिंगार ला कथे, धिक्कार हे कैकई, धिक्कार हे तोला। हाँ। आज तक मैं नारी देखेंव, लेकिन तोर सही नारी नइ देखेंव। कइसे? ये आज के समय में तोला चिंतन करना चाहिए, ये समय में तोला विचार करना चाहिए, अइसने समय में ते सिंगार करत बइठे हस। हाँ। अतका बात ला बोलिस कैकई, अइसे लहुट के देखिस, दर्पण ला नइ छोड़त हे ना। हाँ, हाँ। कंघी अउ दर्पण ला नइ छोड़त हे। काबर? सबसे सुंदर रानी कैकई रहिस, काकर? राजा दशरथ। बहुत प्रेम करे ओला। काबर? वो विचार करे, एकर कर बहुत सुंदर बुद्धि हे कहिके, ओकर सुंदरता के भी रहिस। काबर? वो विश्व सुंदरी रहिस, तो विश्व सुंदरी के नाम से जाने जाय, तो ओकर लिए ज्यादा प्रेम रहिस। काबर ला कभी अनुभव मत हो कहिके राजा दशरथ हे, तो ओकर बर ज्यादा प्रेम करे। मानस के राजन अइसन स्थान आथे, ओकर बात ला सुने के बाद, मंथरा के बात ला सुनिस, कहे, का कहत हस मंथरा? आहा। अरे, का कहत हस कथा? काली राम राजा बनने वाला हे अउ तोर सिंगार ल मैं देखथों कैकई, एक कन तो विचार कर, एक कन तो अपन बारे में सोच, तोर औलाद बारे में सोच, तो मोर औलाद तो राम हरे कि। हाँ। मोर औलाद राम हरे। कोई भेदभाव नहीं। कोई भेदभाव नहीं हे। अभी तक राम मोर बर भेद नहीं करे मंथरा, तो मैं कोन हिसाब से ओकर बर भेद करूं? जय हो गुरुजी। हरि बोल। अरे, हर जगह बोलिस, माँ, सबसे मोर प्रिय माँ कोन हे? तो कैकई, अभी तक कौशल्या नहीं बोले। आहा। अभी तक हर बात में बोलिस तो मोर प्रिय माँ कैकई हे, तो ते कइसे बोलथस मंथरा कहे? अरे तोर बुद्धि ल देखथों, मंथरा कहे, कौशल्या सम सब महतारी, राम सहज सुहाए पियारी। पियारी। मोह पर करि स्नेह बिसेखी, मैं करि प्रीत परीक्षा देख। तो प्रेम में समझ गया हूँ कैकई। जय हो। लेकिन सोच, कल के डेट में राम राजा बन जही, तो ओकर महतारी कोन हे? कौशल्या हा। अउ कौशल्या जब बगल में बइठे रही, तोर ऊपर हुकुम चलही, तोर ऊपर शासन करही, ते दासी बन जाबे। मंथरा के बात ल सुन के हंसी उड़ा दिस कैकई। हाँ, हाँ। कहे, नहीं, अइसा नहीं हो सके। अइसा नइ हो सके मंथरा, ये कदापि नइ हो सके। काहे झूठ पुरी बात बनाई, ते प्रिय तुम कहो मन माई। अरे, ये झूठ लबारी बात ल मत कर, न मोर करा हंसी ठिठोली बात मत कर। ते ये सोच कि कल राम राजा बने बाद तोर स्थान कइसे बन जाही। बहुत खुशी होना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। बहुत खुशी होना चाहिए। जय हो, जय हो। राम राजा आए के बाद में तोर बर अलग से सम्मान हो जाही। जय हो। मंथरा बात नइ समझिस। कई बार नारी के तिरिया चरित्र के बात बताइस, लेकिन कैकई तौन सुन मंथरा बात पुर तोरी, दहिने आँख नित फरकत मोरी। अब तुतारी कस कोचकत, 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 कोचकत लेगत। हर बात ला समझा, ते कहाँ सोचथस कि मैं रानी बन जाहूँ, रानी बन जाहूँ। कल अगर राम राजा बनही, तोर बेटा हे तौन दास बरोबर रही, सेवकाई करही, हर काम ला तियारही। तोर भरत हे तौन हा तोर अयोध्या के पूरा बूता काम ला करही, तो तोला अच्छा लागही कैकई? तोला सोचना चाहिए कैकई, एकर बारे में ते सोच। बार बार एक एक बात ला ओकर ऊपर चुगली करना शुरू करिस मानस के राजन, दिन प्रति देख राति कुल सपने। कैकई विचार करे, मैं करों तो करों का? ओकर मन में वो शंका उत्पन्न होय ल धरलिस, सही कहाथे का? कल के डेट में राम राजा बन जही त कौशल्या हो सकथे सउत के रूप में, ये होथे परंपरा। बिल्कुल, बिल्कुल। इसने कर दिही का? आधा मन में विचार करे, आधा मन में यहाँ विचार करते हुए सोचे, वास्तव में वो राम राजा बनही तहन मोर बेटा ह ओकर सेवक बन जही का? 12 महीना बूता काम करही तहन मैं का करहूँ? ये बात मन में आत गे, धीरे धीरे विचार करे। मंथरा के बात हे तौन कैकई ऊपर लांघत हे मानस के राजन। लेकिन आवव, एक सुंदर भजन आप सबके बीच और सुनथन, और सुंदर भजन डिमान भैया के सुमधुर आवाज से सुनथन, फिर लेके चलबो और सुंदर प्रसंग। लखन सिया रामचंद्र की जय। आवा। जब तक ये काया हे, प्रभु के नाम लेत रहना चाहिए। कर का ठिकाना हे, एक तो अभी अइसे विचित्र समय चलत हे, तब अउ ज्यादा लेना चाहिए। तो वही काया खंडी भजन आव सुंदर सुनथन गुरुजी। अउ आप जतेक भी लाइव देखत हव, धन्यवाद हो आप। हम तो कृतार्थ होते हन, पावन करत हन अपन वाणी ला। आप भी सुन के समय परिस्थिति अनुकूल प्रभु श्री राघवेंद्र सरकार के चरणारविंद में जाते हुए, भजन प्रस्तुत करते हुए, सुनते हुए अपन आप ला कृतार्थ करो। का कथे? जादा लाहो ले झन कर गुमान। कछलुहा काया के। जय हो। है ना? क्या बात। ये कचलोहिया काया कोई ठिकाना नहीं है गुरुजी। सही बात। जादा लाहो ले झन कर गुमान, कचलोहिया काया के। जादा लाहो ले झन कर गुमान, कचलोहिया काया के। नइये थोरको भरोसा मितान, कचलोहिया काया के। नइये थोरको भरोसा मितान, कचलोहिया काया के। कचलोहिया काया के संगी, कचलोहिया काया के। काया के संगी, कचलोहिया काया के। कचलोहिया काया के दीदी, कचलोहिया काया के। कचलोहिया काया के संगी, कचलोहिया काया के। जादा लाहो ले, जादा लाहो ले, जादा लाहो ले झन कर गुमान, कचलोहिया काया के। नइये थोरको भरोसा मितान, कचलोहिया काया के। काया के तमूरा निकला गए गा, दू ठन तार जेमा सांस के बाजत हे। का जनी कतेक दिन ले बाजही गा, टूटत कतेक बेरा लागत हे। टूटी जाही, टूटी जाही, टूटी जाही तमूरा के तार, जोड़ी नइ जुरय गा, नइये अइसन कहूँ मेर बजार, खोजे नइ मिलय ना, जोड़े नइ जुरय रे संगी, खोजे नइ मिलय गा, जोड़े नइ जुरय रे संगी, खोजे नइ मिलय ना। जादा लहो ले, जादा लहो ले, जादा लहो ले झन कर गुमान, कच लोहिया काया के, नइये थोरको भरोसा मितान, कच लोहिया काया के। दुनिया ला जाने धर्मशाला ए गा, जिहाँ यात्री कतिक झन आवत हे। नइ तो रहे संगी जनमानुस गा, संझा आवत बिहनिया भगावत हे। गाले गाले, गाले गाले, गाले गाले हरि के गुणगान, हमन तोला कहिथन गा। गाले गाले हरि के गुणगान, हमन तोला कहिथन गा। सुते रहिबे झन होवय बिहान, हमन तोला कहिथन गा। हमन तोला कहिथन रे संगी, हमन तोला कहिथन ना। हमन तोला कहिथन रे भैया, हमन तोला कहिथन ना। जादा लहो ले, जादा लहो ले, जादा लहो ले झन कर गुमान, कच लोहिया काया के, नइये थोरको भरोसा मितान, कच लोहिया काया के, कच लोहिया काया के, कच लोहिया काया के, कच लोहिया काया के, कच लोहिया काया के। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। जाके सांझ समय सानंद नृप गयहु कैकई गेह। गवन निठुरता निकट किए जानु दर्शन। अब ओती ले राजा दशरथ हे, त हम संझा के बेरा में सब झन दिखत हे, लेकिन वो प्रिय कैकई नहीं दिखत हे। मने मन खोजत हे, भवन भला खोज डारी। अच्छा। अपन ओकर भवन में आए बात देखथे, कैकई नहीं दिखे। तो वो मेरा मंथरा खड़े रथे, मंथरा ल कथे, "कहाँ हे कैकई हे?" त मंथरा कथे, "मैं कहीं नहीं जानत हों राजा साहब, मुंह ला फुलोय हे, अब कोप भवन में हावे।" कोप भवन सुनिस, अउ कोप भवन के जइसे बात ला सुनिस, अउ जइसे बात ला सुनिस, तहाँ राजा दशरथ हे, तहाँ कोप भवन में जाके देखथे, बाल बिखरे रहय, चूरी छाकी फूटे रहय, अउ चूरी छाकी फूटे हे, धरती में परे हे, अउ जे नारी के सिंगार नइ हे, हाँ। जे नारी के सिंगार नइ हे, वो नारी कहाँ सुंदर दिखही? हाँ, हाँ, हाँ। घेरी बेरी जाके किहिस कैकई, का होगे कैकई? लेकिन एक बड़ा सुंदर भाव से किहिस, कैकई ते कोप भवन में आय काबर? तो का कथे? का कथे भैया? सुन तो वो ये मोर कैकई, तैं मोला बता काबर रिसाए। हरे हरे। सुन तो वो ये मोर कैकई, तैं मोला बता काबर रिसाए। सुन तो वो ये मोर कैकई, तैं मोला बता काबर रिसाए। मोला ते बता ना रानी, मोला ते बता ना रानी, काबर बलाए। धरती में परे रहय कैकई, हाथ जोड़ के कथे कैकई, का होगे रानी? तोर मोर गोठ हे, बता देथे परिया हे। हाथ जोड़ के राजा दशरथ कहय, सुन तो वो, ये मोर कैकई, तैं मोला बता काबर रिसाए। सुन तो वो, ये मोर कैकई, तैं मोला बता काबर रिसाए। कोन तोला गारी दिसे, कोन मारिसे ताना रानी, कोन मारिसे ताना वो, मैं तोरे राजा दशरथ, मोला तैं बताना रानी, मोला तैं बताना वो। राजा दशरथ कैकई करा विनय करे, कैकई, कोन तोला गारी दिस कैकई, या कोई तोला ताना मारिस का? मैं तोर राजा दशरथ हूँ, मैं तोर राजा दशरथ हूँ, तैं मोला बता। जय हो। अब घेरी बेरी अतकी बात ला कहय। का कहय भैया? कोन तोला गारी दिसे, कोन मारिसे ताना रानी, कोन मारिसे ताना वो, मैं तोर राजा दशरथ, मोला तैं बताना रानी, मोला तैं बताना वो, मोला तैं बताना रानी, मोला तैं बताना रानी, काबर बलाए। हाय, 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 हाय। कैकई, ए कैकई, घेरी बेरी विनय करे मानस के राजा। लेकिन एती देखे ना ओती देखे, चूरी चाकी फूटे हे, धरती में परे हे। आहा। लेकिन राजा दशरथ के धैर्य ल देखो, जइसनो बन सके मोर प्रिय रानी तो मान जा। मान जा। सुन तो वो, ये मोर कैकई, तैं मोला बता काबर रिसाए। सुन तो वो, ये मोर कैकई, तैं मोला बता काबर रिसाए। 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 अउ जब अतका बात ला सुनिस, उतनी मुंह राखे अभी तक नहीं। अउ जहाँ घर के लक्ष्मी उसने मुंह कान ला फुलोथे, तहाँ घर के सुंदरता खतम हो खतम हो जाथे, सिरतोन बात हे भैया। अउ वो घर के लक्ष्मी हे, वो जब सुंदर नहीं, कहाँ कहाँ खुशी कहे, मांगहु मांगहु पहु पिया, कब न देहु न लेहु। दीन कहु वरदान दुई, तेहि पावत संदेह। हम जान डारेन राजा साहब, सुते सुते कहत कैकई, हम जान डारेन। मांग मांग कथस, हम मांगथन लेकिन देथस। 12 महीना चिकनी चुपड़ी बात से तैं हमला भुलवारत हस। भुलवारत हस। लेकिन एको बार दे हस, मांग ले, मांग ले, मांग ले कथस, एको बार हम मोर मांगे में दे हस। देन कहु वरदान दुई, तेहि पावत संदेह। कब जमाना के दू ठन वरदान दे हस, आज दे हस। दुहू, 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 दुहू कहत। भाई। मांग ही मांग। देखो, एक कैकई के यहाँ पर सुंदर भाव आथे। कैकई इतना प्रण कर दिस, दो वरदान के मांग में अपन मांग के सिंदूर भी चले जाय, कतका बड़ जन के हित हे। देखो, भारत के कल्याण बर कैकई कइसे बलिदान दे। दो वरदान के मांग में ओकर मांग के सिंदूर भी खतम हो जाय, लेकिन तोला मांगना पड़ही। कैकई के बात स्पष्ट रूप से जाथे, अइसने बलिदान देने वाला कोई नहीं। हाँ, हाँ, हाँ। ओला मालूम हे, मैं अगर ये दोनों वरदान मांगहूं, एक वरदान से राजा दशरथ के प्राण चले जाही, लेकिन कइसन बलिदान देत? कइसन बलिदान हे? जानि मरम रहु हंस कहाई, तुम कोसल भ्रम प्रियाई। हाथी हवे ओतका दिन ले एको घांव दे, कहे, ते मोर प्रिय रानी हस, मांग ले। कहे, झूठन हम दोष जन देहु, दुई के चारि मांग कहो लेहु। हाँ, हाँ, हाँ। बड़ा भावना तो हे, काली हमर बेटा राजा बनने वाला हे, कैकई। जय हो। दू ठन का ते चार ठन मांग ले। हाँ, खुशी हे। खुशी हे, चार का पांच ठन मांग ले। मैं दे लूं, काबर? हमर कुल कइसे? रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाई। रघुकुल रीत सदा चली आई। हरि बोल। प्राण जाए पर वचन न जाए। जय हो भैया, जय हो। हमर कुल अइसन हे कैकई, प्राण भले चल दे, लेकिन वचन मत जाए। अच्छा। ये हम कुल के हन, हमर कुल हरे रघुकुल। ते एक ठन का, दू ठन का, चार ठन ते मांग ले। भानस बड़ा सुंदर खुश होके बोलथे। लेकिन यहाँ पर का रही, मंथरा का बात बोले रही, जानथस, मांगे पहिली ते सबले पहिली राम के शपथ लेवाबे। राम के सौगंध खवाबे, अगर राम के ते सौगंध नहीं खवाबे, राजा पलट दिही। हाँ, हाँ। तो कैकई हे तो मंथरा के एक एक बात ला याद कर करके अब ये दुहूं कहाथे, सोझे कइसे मांगो, तेकर ले। तेहि राम पर शपथ करि आई, स्वीकृत सनेह अवध रघुराई। जय हो। बोला राम के शपथ हे राजा। काबर? बात दृढ़ कुपति हँसि बोली, कुमत विहंग कुलंग जन खोली। जय हो। राजा ला तो मालूम रही, मोर राम के सौगंध खवाए का जरूरत? मोर राम तो काली राजा बनने वाला हे। मैं सच कहात हूँ कैकई, जो मांग ले, मैं आप दिल खोल के देने वाला हूँ। आज स्वयं पर कर दशरथ बइठे हे, अइसन भाव उत्पन्न होथे मानस के राजन। लेकिन यहाँ पर बाबा गोस्वामी तुलसीदास कहे, भूप मनोरथ सुभग बनु, बनु। सुख विहंग समाज। हाँ। भिलनी जिमि छाड़न चाहती, बचन भयंकर बाज। सृष्टि हे तउन एकत्रित हो गे, ये मांगने वाला हे तेमे सृष्टि डोलना शुरू हो गे। अरे बाप रे, अभी राजा दशरथ 10 इंद्री बस में हे अउ 10 इंद्री शरीर ला बताए गे। जय। 10 इंद्री में एको ठन इंद्री हा कोनो बंद हो जाथे, तहन कइसे होथे ठिकाना देखे, एक इंद्री बंद हो गे। वो आदमी का ठिकाना? एक इंद्री बंद होए के बाद में आदमी के सोच बदल जाथे। ये तो 10 इंद्री बस में करे रहा है, लेकिन एक इंद्री यहाँ पर नहीं रख सकिस, काहे? मांग कैकई किहिस, अउ कैकई मांगना शुरू करिस, काहे? सुनहु राम प्रिय भाव जी का, देहु एक बार भरत ये टीका। अतकीच बात ल बोलिस राजा दशरथ कथे, अतकी हे? काय कहते हैं? सुनहु राम प्राण प्रिय भावत जी का, देहि एक बार भरत टीका। ठीक है। मोर बेटा भरत ला राज सिंहासन चाहिए। दशरथ कथे, अतकीच बात हे? दे दे, दे दे मैं। तोर पहला वचन में खुश हूँ। मोर बेटा ल मैं कहूँ, राम ला ते राजा मत बन बेटा, भरत ला बनाहूँ कहूँ, मोर बेटा कहीं नहीं कहा है। चुपचाप अतकी बात में मुँह फुलाए हस। अतकी बात में मुँह फुलाए हस ते हा। ओकर बाद की तो दूसरा बर। बता। मांगहु दूसर बर करिए जोरी, पुरही नाथ मनोरथ मोरी। मांग ले, मांग ले। त मांगिस कइसे? तापस वेष विशेष उदासी। उदासी। 14 बरस के राम बनवासी। अतकीच बात ल बोलिस, टक लगा खड़ा हो जाथे। कुछ क्षण के लिए प्राण रहिस दशरथ के, तेह निकल जाथे, सिर्फ शरीर हे तउन ठाठ भर खड़े रथे। अउ क्षण भर कथे, कैकई, ते वहां पर रुक जा किहिस। ते आज ते हंसी हंसी बोले हूँ कि कहा था, अउ हंस के ते निकाल दे, मैं मान लेंव, लेकिन ये जो दूसरा वरदान ते मांगत कइसे, मोला खुशी हे कि तोर भरत ला राज टीका मिल जाए, लेकिन 14 बरस के बनवास कहा था, अउ वो भी कइसे? तापस वेष विशेष उदासी। तपस्वी वेश। मानस बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, यहाँ पर बड़ा विचार करे के मंथन होथे, अउ यहाँ विचार कइसे होही, तपस्वी वेश काबर कहा? यहाँ पर देखो जाए, कैकई एक वरदान सिर्फ राम बर नहीं मांगे, जय हो। तीनों झन बर मांगे। तापस वेश विशेष उदासी। तपस्वी वेश, विशेष, वी लकार दे शेष, शेष याने शेषावतारी लक्ष्मण। लक्ष्मण, जय हो। तापस वेश विशेष उदासी, उ लकार दे दासी, मतलब सीता संग में होना चाहिए। 14 बरस के राम बनवासी, ये तीनों हे तउन वन में जाना चाहिए। जब ये बात ल बोलिस, धरती हे तौन वहां पर कुछ क्षण के लिए हिल जाथे और धाम से दशरथ हे तौन गिर जाथे। और कहे का कैकई हाँसी हाँसी बोले रहे, ये बात ला मत बोल, काबर मोर मन में माथे हाथ मुंदि दोई लोचन, धरि धर लोक सार सोचन। जय हो। मोर मनोरथ सुख परिफूला, भरत करन जिमि हस्ति समूला। बनवास मोर बेटा ल मत भेज। अउ ये बनवास भेजत हस तेला सोच ले कैकई, तोर विचार कर ले, तोरे बेटा ए, 14 वर्ष तक बनवास भेजत हस, इहें रही का हो जाही? तोर बेटा भरत हे त राज सिंहासन में बैठ जाए, लेकिन भरत ला हे त भरत ला टीका दे के बाद भगवान राम ला ते बनवास काबर भेजत हस? जब ये बात बोली मानस के राजन, अउ एक सुंदर संगीतमय भजन सुनथन आप सबके बीच, और सुंदर भाव से कहे, प्रसंग बड़ा सुंदर भाव, दर्द भरे बात रखी, कौन अवसर के भयो गढ़ नारी विश्वास, जोग सिद्ध पल समय जिमि जति अवधि। सृष्टि हे तौन वहां पर कुछ क्षण के लिए रुक जाथे और सृष्टि का अवतरण हे और दशरथ के हृदय कांपना शुरू हो जाथे, धड़ाम से धरती में गिर जाथे। कैकई बार बार मुस्कुराते हुए कहाथे, राजा, मैं पहले बोले रहे हों, तोर में दे के क्षमता नहीं, अगर देना चाहते तो बोल देते, लेकिन ते आज दो वरदान में दो ही ठन वरदान दे हस, अभी देना या नहीं देना हे, और ते धरती में गिर गया, मैं कैसे मानों कि तोर वरदान पूरा हो जाही? मैं सब देने वाला देखे हों, लेकिन अइसने ढोंगी राजा नहीं देखे हों जो वरदान देके अपन बात से मुकर जथे। मानस के राजन अइसन धर्म धुरंधर धीर धरि नयन उघारे राय, और सिर धुन लीन्ह अकास असि मारस मोहि कुठाय। अइसन सुंदर भाव में बनवासी के भाव देते हुए आवव सुंदर भाव के संग में लेके चलन दीवान भाई के सुंदर सुमधुर आवाज से भजन लेके चलन बनवासी के भाव रखते हुए आप सबके बीच। आवा, समय क्षणिक बचे हे, ओमे जोन भाव बनिस कि कइसे भाव अइस होही, वो बाप एक क्षण में जे सोचे रहिस हे, मोर बेटा राजा बनही, अगर ओला अइसन परिस्थिति बन गे ओकर साथ कि जंगल जाना पड़त हे। क्या बात। तो कइसे भाव अइस होही ओकर मन में, आवा सुनथन। रामचरितमानस पूरा सार हे सबो ग्रंथ के। सदैव संघर्ष करके अंतिम में सफलता प्राप्त करे के गूढ़ अर्थ सिखाय हे। अतका तकलीफ राघवेंद्र सरकार पाइस, तब अंत में जाके राम राज आइस। तो ये तो सब गूढ़ार्थ भाव हे भीतर के, लेकिन राजा दशरथ के मन के भाव कइसे रहिस होही, आवो ये गीत के माध्यम से आपके बीच रखे के कोशिश करबो। झन जा, झन जा बन मा, जय हो। झन जा, झन जा बन मा। छोड़ अवध दरबार गा। छोड़ अवध दरबार। जय हो। झन जा, झन जा बन मा हो। झन जा, झन जा बन मा हो। जय हो। झन जा, झन जा बन मा। छोड़े अवध दरबार गा। छोड़े अवध दरबार। जय हो। झन जा, झन जा बन मा। झन जा, झन जा बन मा। छोड़े अवध दरबार गा। छोड़े अवध दरबार। क्या बात! बहुत सुंदर मेला, बहुत सुंदर गीत, जो भाव आथे आप सबके बीच। दशरथ ला चारों बेटा, दशरथ ला चारों बेटा, मिलिस चौथापन मा। ठउका सुख भोगे के दिन राम जाही बन मा। ठउका सुख भोगे के दिन राम जाही बन मा। दशरथ ला चारों बेटा, मिलिस चौथापन मा। ठउका सुख भोगे के दिन राम जाही बन मा। ठउका सुख भोगे के दिन राम जाही बन मा। सब सोचे मन मन मा। ओ, सब सोचे मन मन मा। धन तोरे लीला करतार हो, धन तोरे लीला करतार। झन जा, झन जा बन मा हो, झन जा, झन जा बन मा। छोड़े अवध दरबार गा, छोड़े अवध दरबार। राजा ला सोच पर गे, राजा ला सोच पर गे, दुख हो गे भारी। कोन ला कोन ह धीरज बंधावय, रोवय नर नारी। कोन ला कोन ह धीरज बंधावय, रोवय नर नारी। राजा ला सोच पर गे, सोच पर गे, सोच पर गे। राजा ला सोच पर गे, दुख हो गे भारी। कोन ला कोन ह धीरज बंधावय, रोवय नर नारी। कोन ला कोन ह धीरज बंधावय, रोवय नर नारी। घुन्ना लगे तन मा हो, घुन्ना लगे तन मा। थिरके नया सुवन धार गा, थिरके ना सुवन धार। झन जा, झन जा बन मा हो, झन जा, झन जा बन मा। छोड़े अवध दरबार गा, छोड़े अवध दरबार गा, छोड़े अवध दरबार गा, छोड़े अवध दरबार गा, छोड़े अवध दरबार। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की। बड़ा सुंदर भाव, बहुत सुंदर भजन भैया हमर डिमांग सेन जी के सुमधुर आवाज से जो प्रसंग ला गीत के माध्यम से आगे बढ़ाइस। बहुत धन्यवाद देना चाहत हूँ हमर सरगम म्यूजिक रायपुर के हमर संयोजक, आयोजक, निर्माता हमर छोटे भाई दिग्विजय वर्मा जी, जो आज यूट्यूब के माध्यम से, फेसबुक के माध्यम से घर घर राम के संदेश देवात हे। डिमांग भैया, अइसन मौका जय हो। शायद अभी तक कोई सोचे नहीं। हाँ। एक प्रकार से यज्ञ है। और आज कोरोना महामारी के नाम से जो विपत्ति आज अयोध्या में आ रही है, अभी संकट के घड़ी है, जैसे हम तर बितर हो गए, हाँ। वैसने हमर सृष्टि में भी आए, एक दूसरे से बात करे बर, ना एक दूसरे से हाथ मिलाए बर, जय हो। ना कोई भीड़ भड़ाका में जाए बर। ये सबो कष्ट के निवारण करने वाला ही संकट मोचन हनुमान जी हे। जय हो। और वही ही शास्त्र वेद ही टार सकथे। और आज एकर से हमला संस्कार भी दिस, कोरोना एक संस्कार दिस। बहुत कुछ सिखा के, बहुत कुछ बना के। बहुत, बहुत बात ल सिखाई। जय हो। काकरो ऊपर चढ़ बैठ के झन गोठिया कि कहू बात ल बता। जय हो। तोला शांति और धीरज रखे रह, घर में चुपचाप रह, यहू बात ल सिखाई। बहुत सुंदर। बड़ा सुंदर एक हमर बीच में ये संगीत के संग में संदेश देत हन। बहुत धन्यवाद हे हमर ढोलक मास्टर यशवंत पटेल जी, जो संगीत के माध्यम से ताल संयोजन के साथ हमला गीत संगीत के माध्यम से परोसे हावे। जय हो। हमर छोटे भाई पैड में लिमेश सोनकर जी और साथ आर्गन में हे हमर छोटे भाई दीपक सिन्हा जी, संग यूट्यूब के माध्यम से आप सबके बीच भेजत हे रिकॉर्डिंग ऑपरेटर, गायक, साथ हमर छोटे भाई भागवत निषाद जी। जय हो। और यहाँ कैमरा लेथे बंटी भाई और एक झन हे लोमेश, होमेश भाई। क्या बात दिग्विजय भाई, बढ़िया करे बता दे, एकर नाम मन में फरक पड़थे। जय हो। अब उल्टा हो जाही। और साथ भी आज हमर बैठे हवे, ये पैड में हे हमर लिमेश भाई, बढ़िया, सब झन हाथ में बजत हे, वो डंडा में बजत हे। और जय हो। सुंदर। और आज हमर श्रोता के रूप में बढ़िया हमर ननकीराम ठाकुर जी के सुपुत्र विनय ठाकुर जी यहाँ भी पहुंचे हावे। और ये ढोलक जो बजात हे भैया, हमर बड़े भैया संगीत हर स्टूडियो में अपन ताल संयोजन गीत संगीत ल भेजथे, यशवंत पटेल जी हे। और साथ ही साथ ये यूट्यूब के माध्यम से आप सुने हो, बहुत ज्यादा चलिस, अभी भी चलतेच हे। जेला कोनो नी गाए हो, जीवन में जेला सेवन नी करे हो, जीवन में एको घाव गुड़ाखुर तो गुड़ाखुर ओ ले नी होही हे, डिमांड से ना। जे हर आज गीत के माध्यम से आप सबके बीच परोसिस हे और सुंदर सुंदर गीत अभी तो लगातार हमर डिमांड भाई के सुंदर गीत संगीत ला हमन सुनबो। मैं बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। और डिमांड सेन जी जो आप सबके बीच में हाय रे मोर गुड़ाखुर के नाम से लब जानत हे, हमन तो गुड़ाखुरे मास्टर कथन और मिलत भले नहीं हे, 5 के 50, 60 में मिलत हे, लेकिन डिमांड भैया ये समय के बिल्कुल समय फायदा उठाइस हे। और साथ ही साथ आर्गन बजाए हमर दिलीप सिन्हा जी, अभी युवा हे, अभी आगे बढ़त हे। और आप सबके बीच में मैं अज्ञान अड़हा, मोर दाई के नाम कचरा हे, ओकर बेटा मैं पारस हरों और पारस मणि के नाम से लोग मोला वो जानथे। दाई ल पाँव परत हों मैं, जे कचरा दाई ह पारस बने। अब कचरा कोख ले मैं पारस आए हूँ, आप सब ला नमन करना चाहत हूँ और धन्यवाद देना चाहत हूँ आप सबके बीच। सुंदर सुंदर कलाकार हमर बीच में आने वाला हे और सुंदर सुंदर आप सबके बीच में संग आज तो भगवान वनवास होइस हे, केवट प्रसंग, सबरी प्रसंग, रावण ला मारना, ऐसे सुंदर सुंदर कथा हमर बीच में होही। लगातार डिमांड भैया भी गाही और अच्छा सुंदर सुंदर गायक और हो सकथे अभी बीच बीच में बहुत सुंदर सुंदर कलाकार मन के आगमन होने वाला हे और सब अपन मुखारबिंद से दिही। एक दिन ननकीराम ठाकुर जी के, निर्मला बेलचंद जी के आप जो सुमधुर आवाज से सुनहो, आप सबके बीच चंपा निषाद जी के सुमधुर आवाज से सुनहो और आकाशवाणी दूरदर्शन के कलाकार सावित्री कहार जी के भी सुमधुर आवाज से ये भजन सुनहो। सब कलाकार मन एक दिन आप सबके बीच में आही। आवव, विराम देथन गीत संगीत ला, लेकिन कल हमन भूल गे रहेन जल्दी जल्दी में, काबर हमर कल श्री गणेश होइस डिमांड भैया, हाँ जी। तो हमन भगवान राम जी के आरती नहीं करे रहेन। और ये कमेंट में आइस कि भैया आरती नहीं हो पाइस, हमन ध्यान से मोबाइल के माध्यम से भी बहुत सुंदर आदमी भजन ला सुनत हे, रामायण के बीच में बैठे हावे। तो आवा सुंदर आरती गाथन, ओकर बाद आप सबके बीच से कुछ समय के लिए विराम करबो, फिर कल 7 बजे फिर आप सबके बीच में आबो, सुंदर सुंदर गीत संगीत के माध्यम से सुनबो। कल भरत मिलाप के कथा चलही, भरत प्रसंग होही, भरत और राम जी के सुंदर कथा हे कल। आवव, लेके चलन आरती, और आरती सुंदर भजन के माध्यम से आप सब संगीत के माध्यम से परोसथन। आवव संगवारी हो, 5 दिन बर ये यज्ञ ला रचे हे भाई दिग्विजय जी, भाई पारस, और संग में महूँ ल संघेर के गंगा म तार लीन हे, मोर लिए सौभाग्य के विषय हे। 5 दिन बर रचे हन, हो सकथे आप मन ला सुहागे, बढ़ा सकत हन। अब मंच सजे हे, अउ हमर टेंट अउ माइक वाला मन अभी अब जो हे, हाँ, आयोजन करबे त एक दू दिन दिक्कत होथे, त अइसने हमन ला दिक्कत होथे, साजत हन, टूट फूट होही तेला कमेंट में बताहू, तब हम समझबो। अउ ओला दिग्विजय भैया टेक्निकल समस्या के निवारण ओ करही, अउ गोठ बात में फरक खात होही त परस करही। गीत संगीत में फरक खाही त मैं करहूँ। डायरेक्ट बइठे हन तेकर कतेक अच्छा लेबे रे भाई। हाँ, हाँ, तो भाई, तुम्हर आशीर्वाद चाहिए। हाँ, रिकॉर्डिंग में गा देना अलग बात हे, लाइव गाना, आहा, कोशिश करत हन कि आप ला अच्छा लगे, सुहाय। आवा, राघवेंद्र सरकार के आरती करथन, आप भी शामिल हो, जे कर हो, जिहाँ हो, घर में हो, उहें से शामिल हो राघवेंद्र सरकार के ये आरती में। होवत हे रामायण के आरती। जय हो। हो सिया राम आरती में आना। होवत हे रामायण के आरती, हो सिया राम आरती में आना। होवत हे रामायण के आरती, हो सिया राम आरती में आना। होवत हे रामायण के आरती, हो सीताराम आरती में आना। होवत हे रामायण के आरती, हो सिया राम आरती में आना। सिया राम आरती में आना, हो राधे श्याम आरती में आना। सिया राम आरती में आओ, राधे श्याम आरती में आओ। संग में लखन हनुमत लाना, हो राजा राम आरती में आना। होवत हे रामायण के आरती, हो सीताराम आरती में आना। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिया पी की। गावत ब्रह्मादिक मुनि नारद। वाल्मीकि विज्ञान विशारद। शुक सनकादि सेस अरु सारद। बरनि पवन सुत कीरति की। गावत वेद पुराण अष्टौ दस छहों शास्त्र। सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरबस सार अंत। संपत्ति सब ही की। गावत संतत शंभु भवानी। अरु घट संभव मुनि विज्ञानी। व्यास आदि कवि वास्तु बखानी। कलि मल हरनि विषय रस फीकी। जलन रोग भव भूरि अमीकी। तातु मातु सबु तातु, तातु मातु सबु विधि तुलसी की रामायण जी। हे रामायण के आरती, हो सीताराम आरती में आना। हे रामायण के आरती, हो राजा राम आरती में आना। राजा राम आरती में आना, हो राधे श्याम आरती में आना। सीताराम आरती में आवो, ये सीताराम आरती में आवो। हाँ, संग में, हाँ, संग में लखन हनुमत लाना, ओ सीताराम आरती में आना। हे रामायण के आरती, ओ सीताराम आरती में आना। राजा राम आरती में आना, सीताराम आरती में आना, राजा राम आरती में आना। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव। त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम मम देव देव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे गुरुवे नमः। बोल सियावर रामचंद्र चंद्र की जय। पवन पुत्र हनुमान मान की जय। समस्त देवी देवताओं की जय। हर हर महादेव। हर हर।